कट जाएंगे, पाप तेरे कट जाएंगे नाम रटे। क्या कहती बहू कि नाम रट उन साधुओं का, तेरे सारे पाप कट जाएंगे। हाँ। वो नाम रट ले साधु का, नाम रट ले, नाम रट ले साधु का, नाम रट ले। ओ नाम रट ले साधु का, नाम रट ले। नाम रट ले साधु का, नाम रट ले। पाप तेरे, पाप तेरे, पाप तेरे कट जाएंगे। पाप तेरे कट जाएंगे, नाम रट ले। ताली, ताली। ओ नाम रट ले, बाबा का नाम रट ले। ताली मारो, ताली। अरे मारो, उस्ताद। पहली बात में वो बहू सासू माँ को कहने लगती है कि काया और माया का कभी घमंड नहीं करना चाहिए। तो पहली बात में क्या बताया? ओ मत घमंड कर रे काया का। ओ मत घमंड कर रे काया का। हो, हो, हो। हो मत घमंड कर रे काया का। ताली। मत घमंड कर रे काया का। हो मत घमंड कर रे काया का। काया तो जो, काया तो माटी हो जाएगी, काया तो माटी हो जाएगी, नाम रट ले, नाम रट ले गुरुआ का नाम रट ले, ओ नाम रट ले सदा का नाम रट ले। और दूसरी बात में बहू सास माँ को समझाती है, हाय बूढ़ी, तू कड़ जा रही है, तू नोटां की माला ना देखे, अभी कही थी कि काया और माया, इसमें ध्यान ना दे, सीधा भगवान में, इन साधुओं में ध्यान लगा। और दूसरी बात में के बता दिया? आजकल की कोई यारी नहीं, यारी थी कृष्ण और सुदामा के टाइम की। और क्या बता दिया कवि ने? आए ताई, तेरे किमे समझ में आ रहा है? के कह्या है मन्ने? अब ऐसे एक बात पूछ लो, के कह्या था? ये न्यू कहेगी, याद कोन्या, के कह्या था? और घणकरी तो न्यू करेंगी, रात में जागण में आ जाएंगी और इतना लांबो घूंघट काढेगी, खैड़ खैड़ सो लेगी और सुबह न्यू कहेगी, कलाकार आच्छा ना था। अरे भली लुगाई, तू सारी रात होगी सूते, कलाकार तने के बेरा। और कैसे? One, to. चौथी लाइन में कवि ने वर्णन कर दिया भाई, पूरे भजन का तोड़ कर दिया कि आज के जमाने में जिसका एक बेटा होता है, एक बेटा किसका, ऊंचे हाथ उठाइयो, वो निहाल हो गया। एक बेटे को शर्म आएगी कि अगर मैं माता पिता की सेवा नहीं करूंगा तो दुनिया वाले क्या कहेंगे। और जिसका दो है वो भी ऊंचे हाथ, घणे ऊंचे, घणे देखे राजी हो, नाश हो लिया। और जिसके दो बेटे हैं, वो बेटे के करे, 20 साल का हो जाता है और घर वाले शादी करने में, और जब बंटवारा होने लगा तो न्यू कह चम्मच में चम्मच लूंगा, कटोरी में कटोरी लूंगा, और सारी चीजों का बंटवारा कर दे। कैसे?